राम राम बे, पहले तो सारी भाणां नै हाथ जोड़ के। बे आज जो लीलन खादी के सूट आपने जो बहुत मांग्या कर दी आप, और बे मतलब चार सूटां की पहले एडवांस पेमेंट भी आ रही थी, उनके भी आ गए हैं बे उस भाण के, तो आज मैं कोरियर कर दूंगी आपका। तो बे इतने बढ़िया लेटेस्ट डिजाइन है, देखियो आप भी, आपने भी अच्छे लगेंगे। तो पसंद आवे तो भाई फटाफट लेण की कोशिश करियो बे। व्हाट्सएप नंबर यो ही है, इस पे एक बार स्क्रीनशॉट भेज दे, कॉल कर लियो बे। और एक बात और कहूंगी बे, क्योंकि मेरी जो कॉल उठाया करे लड़की, वो जा रही है, मतलब हॉस्पिटल में है वो, थोड़ी ही दिक्कत सी हो रही उसकै। तो बे जितना पॉसिबल है मैं उतने कॉल उठाण लग रही हूँ, फिर भी आपकी शिकायत रवे है, मानू हूँ इस चीज नै, क्योंकि बहुत वेटिंग में कॉल रवे हैं और जल्दी आपकी ये शिकायत दूर भी हो जाओगी बे, क्योंकि मैं एक नंबर और चालू करूंगी और दो बंदे कॉलिंग के करूंगी फिर, क्योंकि देखो भाई मेरे ती है ना, खुद नै देखो भाई काम भी संभालना पड़े दे बे, कारीगर है ना, बिना सिर पर खड़े होए कोई भी काम करके कोन देवे, या आप भी समझो इस चीज नै। और बे जिस भाण के बेरा कपड़ा किसा लिखवा दे, वे कपड़े के कलर भी कई बार खत्म हो जाए, वे भी मेरे ती ल्याणे पड़े हैं, और भी कई ढाल के काम हो जाए। वे देखो मैं फिलहाल मैं अकेली पड़ रही हूँ और मन्ने सारा मतलब मन्ने खुद नै काम हैंडल करना पड़े है बे। जो जरूरतमंद है ना, वे थोड़ी सी फोन करो। कई भाण जैसे पूछण खातर फोन करे हैं, भाई म्हारा सूट रेडी हो गया के, जिसके सूट रेडी हो गया, मैं खुद फोन करूँ बे उनके पास। बल्कि ईब तो है ना, मैं जिसके जो कोई पांच सूट है ना, तीन रेडी हो रहे हैं, उन खातर भी मैं भाणां धोरै कॉल करूँ, भाई एक बार तीन सूट मंगवा लो आपके, भाई त्योहार का टाइम आ रहा है, तो नू है इतने तीन तो आप सिमा के पहरो, भाई नू है भाई आपका भी काम चल जाओगा इतने, और मेरे इतने भी होके आवेंगे, थोड़ा भी मेरे भी जगह खाली हो जाओगी। सच्ची बताऊं भाई, इतने सूट होए ओड़े पड़े हैं सिर्फ वेटिंग में, किसे का एक रह रहा, किसे के दो रह रहे हैं। इब मैं सबके मैं नू ही लाग रही हूँ करण नै भाई, दो दो तीन तीन जिसके हो रहे हैं, मैं भेजण लग रही हूँ। तो बाद में भाई उनके जो आंदे रहेंगे वो बाद में भेज दूंगी। और बे एक बात और, बिल्कुल भी कई भाणां के मतलब एक आधी का डाउट है इस चीज का भी, जैसे कि कदे फ्रॉड हो, नू हो, बे सारा सब कुछ देऊँ हूँ। ले बे हनुमान तो हूँ कोनी, छाती पाड़ के दिखा दूंगी। और बाकी है ना बे, जम्मा इस चीज का माड़ा सा भी नू ना सोचियो, थारे पीसे मार में है और कुछ भी ना, थोड़ी सी भी मन में अक भाई किसे का कुछ खाणा है ना कुछ और बे। घर तै दे सकूं बे, 100-50 रुपये दिए भी हैं कई बार, मैं 100-50 खातर घणी नू भी नी करया करदी ना बेबे तेरे, कोई नी बे तू आगे दे दिए, मैं सिर्फ या नू वो करया करूं। तो और कई इतनी बढ़िया भाण भी मिले हैं जो एडवांस में ही पेमेंट वो कर दे हैं, मतलब ज्यादा ज्यादा कोई नी दीदी, आगे कोई डिजाइन आपकी पसंद का और कर देना, वे सारे ढाल की हैं देखो। और कई भाणां के घर के भी डाउट बैठ दे, वे भी साची है वे आपकी जगह। और वे चैनल नै लाइक सब्सक्राइबर जरूर कर दियो, थारे खातर मैं भी इतनी मेहनत करता हूँ, भी इतनी प्यारी प्यारी बहन हो। ये देखो आज का कलेक्शन, ये देखो बे, यो आ गया है अपना वही कराची वर्क वाला। और पहले है ना बे, ये सूट मैं पहले भी ल्या चुकी हूँ और इतनी डिमांड आई थी, क्योंकि ये चीज़ है ना रेट वाइज बहुत बढ़िया आ रही है बे। इसमें पहले थोड़ी सी 3500 की, 2800 की उस रेंज में भी आई थी, पर इस रेंज वाली कम मिली थी उस टाइम। इब की बार बे मैं इसके कई कलर ले आई हूँ, मिल गए थे कलर। तो इसमें भी ये पीस हैं, कई पीस आएंगे, डिजाइन थोड़ा बहुत चेंज रहेगा सबका भाई, जो चीज या शुरू में दिखाऊं ना, क्योंकि इसे कलर के मेरे धोरै मतलब चार पांच सूट हैं, तो उनमें थोड़ा थोड़ा डिजाइन चेंज आओगा भाई। कदे आप नू रट्टा लगाए रखो भाई, जो दिखाया वही देखो, उनका मन्ने भी नी बेरा, ना मैं भी खोलूंगी सारे, तो भाई कौन सा में किसा वर्क है। तो मतलब एक तै एक बढ़िया है सारे, नू ना सोचियो कि भाई यो बढ़िया है वो सही नी है। सेम चीज मिलेगी, सेम कपड़ा मिलेगा, डिजाइन भाई देखो थोड़ा बहुत फर्क मिलेगा, ज्यादा नी मिलेगा। गला का डिजाइन सेम रहेगा, बुट्टी बाटियां का बदल जाएगा थोड़ा, या लीलन की बेस की सलवार आवेगी। और देखो इसका नीचे बॉर्डर भी है, यो दिखाया है कोन पहले मैंने, ये देखो यो बॉर्डर है बे नीचे इसका, यो देखो। और ये बाजू, ये बाजू रहेंगी बे, और प्योर लीलन का कपड़ा है यो, देखो खादी लीलन का, गर्मी के हिसाब से बहुत बढ़िया चीज है बे। और यो आ गया इसका दुपट्टा, यो दुपट्टा है बे। दुपट्टा में देखो एक कोने पे ये आओगी बे हाफ पट्टी, थोड़ा डिजाइनर सा पीस बना के दे दिया। देखो नू तो सारे में आया करे ये पट्टी पट्टी सी, पर इसमें देखो हाफ पट्टी बना के एकदम थोड़ा सा फैंसी सा लुक दे दिया दुपट्टे में। और खादी लीलन का ही दुपट्टा रहेगा बे। और पिस्ता कलर है बे, वीडियो में चाहे किसा लागे, जो चीज बोलूँ ना उस पर ध्यान दिया करो थोड़ा। और यो देखो सारा दुपट्टा में बूटी है, और एक साइड फिर यो दूसरी साइड कॉर्नर पे या चीज फिर दे दी बे इस पे। और यो देखो सारा हैंड का काम है बे। ये देखो, ये फ्लावर फ्लूर सारे बन रहे हैं, ये सुई के साथ बना है, बहुत टाइम लागे इनमें। सारा हैंड का काम है, नीचे तो पक्का काम है। और लीलन की इसकी बे या सलवार आवेगी। ये देखो, गला का भी बहुत प्यारा काम है। और एक चीज और दिखाऊंगी मैं, इतनी प्यारी सी, ले बे, कसूती ये मैच मिलगी और जणु इससे खातर ये बनी है ये स्पेशल। सेम वर्क, सेम कलर, इतना बढ़िया मैच हो गया, जमा ये सोची भी नहीं थी भी इतना बढ़िया मैचिंग भी बन जावेगी। तो ये देखो भाई, ये जूती आपकी अपनी दबके वाली, दबके का वर्क है यो सारा, ये देखो। और अंदर तै भी ये जमा सॉफ्ट है सोल इसका, और बैक में भी इसका ये देखो काम है। देखो, 800 रुपया की जूती है भाई ये। और भाई आप अकेली जूती लेना चाहो तो जूती भी अलग तै मिल जावेंगी आपने अकेली। और शिपिंग भी पंजाब की, हरियाणा की इनके साथ फ्री है। अगर कोई भाण बाहर की है वो मंगवावेगी तो हाफ शिपिंग उसकी लागेगी बे, हाफ मैं दे दूंगी। और यो है इसका मतलब दबका, इसका मैंने आप ती बताई दिया सारा। लीलन का कपड़ा है, पिस्ता कलर है, 2280 रुपये रेट है बे। और जुतियां का भी मैंने बता दिया। और जुत्ती खासकर इस चीज का ध्यान जरूर दियो बेबे, जैसे इब 4 नंबर लिख रख्या है इसका, यो 4 नंबर की जुत्ती, मतलब जो भाण का 5 नंबर आवे है ना, 5 या छोटा 6, उसका आवेंगी बे। इस चीज का ध्यान जरूर दियो। 1 नंबर जो जिसका 4 आवे है, तो उसका 3 नंबर की, जो चप्पल आपका 4 आवे है, तो जुत्ती 3 नंबर की आवेगी बे। 2280 रुपये रेट है बे सूट का, शिपिंग इसमें फ्री रहेगी। और एक आ गया यो ऑफ वाइट कलर, ऑफ वाइट colour है। देखो कितना प्यारा डिजाइन, बहुत प्यारा डिजाइन है बे, और कलर उठाव भी बहुत प्यारे हो रहे हैं इस पे। वही अपना खादी लीलन का कपड़ा रहेगा। देखो गले का यो कितना शानदार वर्क है, और बे नीचे घेरे पे भी काम है इसका। देखो, इब जिस तरह उसका पट्टी थी, इसका फ्लावर है, किसी का कुछ, मतलब इस तरह अच्छे अच्छे डिजाइन है सबके। वो उससे बढ़िया, वो उससे बढ़िया। और यो दुपट्टा, दुपट्टे मेरे ख्याल तै सेम रहेंगे, सिर्फ बुट्टी बुट्टी बदलेंगी। हाँ, सेम ही है, क्योंकि मन्ने भी देखो भाई खोल लेनी है सारे, इसके कई पीस आ रहे हैं बे। देख, ये इस पे यो जुकर नीचे पेड़ दे रखा था, इस पे यो पेड़ नू दे दिया बे, मतलब कुछ हटके ही चीज मिलेगी हर चीज में आपने। ये देखो, रेट सेम रहेगा, कपड़ा सेम रहेगा, लीलन की सलवार रहेगी। ये देखो, लीलन की सलवार है बे, इसके साथ भी जूती मैच करे हैं। कोई भाण अगर भाई त्योहारां का टाइम है, कोई मैच करके लेना चाहो तो ले सको हो आप। ये देखो, इसके साथ ये जुतियां मैच होने लग रही बे, ये देखो, क्योंकि कलर क्रीम यो है, क्रीम यो है। और इस पे भी देखो मल्टी कलर का वर्क है, इस पे भी ये देखो दबके का वर्क है, और पीछे बैक में भी वर्क है, ये देखो इसके। और अंदर से ये मतलब भाई सॉफ्ट सी है, और ये नीचे से चमड़े की है, और ये जूती 650 की है। इसके साथ एक ये भी देखो मैच होने लग रही है, ये मैच करना चाहो तो आप। जुतियाँ आ चुकी बे मेरे पास, बस थोड़ा सा वीडियो बनाने का टाइम नहीं मिलने लग रहा, क्योंकि मेरी जो छोरी कॉल उठाया करे वो है नहीं, उसकी तबीयत खराब हो रही है, तो ये मन्ने अकेली ने संभालना पड़ रहा सब कुछ। तो बे वीडियो बनाने का भी थोड़ा टाइम कम मिला है, और कई बार भाई फोन भी थोड़े से कम ही उठे हैं, और 2-3 दिना तै भी कस्टमर भी दुकान पर ज़्यादा है। तो बिल्कुल भी ये ना सोचियो जिस भाण ने सूट बुक कर रखे पहले कि फोन नहीं उठा रहे, भी मैसेज का रिप्लाई नहीं दे रहे, तो मड़ी सी भी नू ना सोचियो मन में, अक भाई फोन नहीं ठा रहे। तो कदे थारे पीसे मार में गए, जब तक थारा सूट नी पहुंच लेगा घरां वे, जब तक जिम्मेवार हूँ। एड्रेस मन्ने मेरा पूरा दे रख्या है नीचे। बस इस बात खातर मैं माफी जरूर चाहूंगी भाई, फोन थोड़े से कम उठण पावे हैं, बाकी ठावां सारा दिन हूँ, फिर भी वेटिंग में बहुत रह जावे। और यो देखो लेमन कलर है बे, और कितना प्यारा काम हो रहा है। देखो गले पे घणा सुथरा कलर खिलावट है बे, जम्मा ही घणी सुथरी। लेमन सा कलर है बे, नू गोल्डन सा लेमन सा, जम्मा घणा सुथरा कलर है बे। वीडियो में चाहे यो कितना लाइट कितना किसा ही दिखदा हो, पर नू सोच लो जब मेरे कहने पर चालोगी तो बहुत बढ़िया वो है जम्मा। इब नू देख लो, मन्ने बहुत बढ़िया लाग्या, मेरी पसंद का तो हमने थोड़ा बहुत कई बारां तो बेरा भी पट रहा है। ये देखो, क्योंकि वे सूट है आधी तो नू कहूंगी, जो आपने अच्छा लगे कपड़ा भी और कढ़ाई भी, वो आप अपने हिसाब से आप करियो, वे कुछ नहीं बतांदी वे। ये देखो, इसका दुपट्टा पे यो आवेगा कॉर्नर पे फ्लावर, और सारा दुपट्टा में यो बूटियां। ये देखो, रेट सेम रहेगा बे। इब मैं आपने है ना इसके बे कलर दिखाई दूं फटाफट थोड़े है। रेट सेम है, कपड़ा सेम है, खादी लीलन का कपड़ा है, लीलन का ही दुपट्टा है बे। और या अपनी रिवोंसी की सलवार है, वो है 2280 रुपये रेट है। इसके कलर और दिखा दूं मैं आपने, ये देखो। चलिए, यो तो खोल लेती हूँ। ये देखो बे, प्याजी सा कलर है बे, गाजरी सा, प्याजी सा। और इसके बीच बीच में ये देखो डॉट है, इसके नीचे घेरा पे नहीं है बे कुछ भी, मतलब बीच में देखो बहुत प्यारी प्यारी डॉट है। ये देखो, और इतना सॉफ्ट कपड़ा है, जम्मा नू घणा ही सॉफ्ट बे। या आगी इसकी लीलन की सलवार, और यो आ गया इसका, इसका भी दुपट्टा पर काम ज्यादा दे दिया, तो इसलिए भाई काम सेम इतना ही है, क्योंकि उन पे एक फ्लावर सा दे रखा था और इस पे भाई देख सारा दुपट्टे पे दे दिया यो नीचे। यो देखो, बात बराबर ही है। नू ना सोचो भाई इसमें बॉर्डर नहीं है, तो यो भी इसे रेट में, रेट सेम रहेगा, सारा का कपड़ा सेम रहेगा, भी डिजाइन में देखो बे सारा में फर्क आवेगा। वो ये रेट है बे 2280 रुपये। अच्छा, इस डिजाइन के मतलब इस कलर आपा ने बहुत ले रखे हैं, यो कलर और एक यो पिस्ता कलर भी बे इसमें, यो देखो। पिछली बार मांग दिए रह गई थी एक बार ने तो, बल्कि चार सूटा की एडवांस पेमेंट कर रखी है। और करी ने भी नू लगा ले बे, महीना होए लिया मेरे ख्याल ते, और उसका माल ईब आया है। कई बार तो बे इतना विश्वास दिखाओ, और कई बार ने इब भी थोड़ा सा डाउट रवे है, कदे थारे पीसे मार में ना चले जावे। फिर भी मैं बार बार या कहूँ बे, बिल्कुल भी ना सोचियो या चीज। देखो, इसका हल्का सा डिजाइन चेंज है, पर काम वही है। क्रीम कलर है बे, यो पिस्ता कलर था, सेम रेट रहेगा। एक आ गया यो पीच सा कलर, थोड़ा सा डार्क है पीच ते, ना ऑरेंज ना पीच, मतलब अच्छा है, जमा बढ़िया कलर है बे, अलग सा। ये देखो, ये इसके कलर हो गए बे, एक एक कलर के, जैसे ऑफ वाइट हो गया, पिस्ता हो गया, इनके तो मैं ले आ रही हूँ कई कई पीस, और इनके सिंगले पीस मिलेंगे आपने इन कलरा के। बाकी क्या के, ये देखो, 2280 रुपये रेट है बे, और बहुत बढ़िया चीज है। देख लियो बे, किसे सूट लागे, कमेंट करके जरूर बताइयो। राम राम।